संपूर्ण तांडेवाळेन। वा, वा। नायक, कारभारी, डावे, साणे, सरपंच, सदस्य, याडी, भेने, काकी, दादी, मेंबर, गोर शिकवाडी, गोर गामण्या सेन। वा, वा। कैलासवासी मोहन देवला राठोड आज ये बापून। वा, वा। 20/2/2025 वार। वा। शुक्रवार दाड मात्र मित्रो ये बापूरो देहाज्ञा वेगी। वा, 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 वा। गुरुवार, सॉरी। तो एरे सारू। हा। ई राठोड परिवारेर ऊपर दुखेरो डोंगर कोसळगो। देख रे भाऊ। सुख मनाय सारू। हा। ए जागे पर हमारो। वा, वा। गुरु माऊली इंद्रानगरेर भजन मंडळी। नाम काई छ बाबा? देवदास महाराज। देवदास महाराज। देवदास महाराज। मन पूछले। ये हमारो गुरु इंद्रानगरेरो, वो सुद्धा ये जागे पर आगमन वेगो। वा, वा, वा। आणि ये तांडे मायरो भजन करी जेन मोतीराम महाराज केरेचा आवाज आचे तराती मार्गदर्शन दिनो। हा। तरी प्रत्येकेर घरी मांडवा पडेवाळो छ। छ, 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 छ। आज राठोडेर ऊपर छ, सवार पवारेर ऊपर जायवाळो छ, चव्हाणेर ऊपर जायवाळो छ। जाधव छे काई? जाधवेर ऊपर सुद्धा जायवाळो छ। वा, वा, वा। वन ऊपर जायनी। तरी हा। से जत्राई छो वत्रा कोई न रेता घर या जागे पर मात्रम दुखेर माई सहकार्य करू आसो अपेक्षा करू छु। वा। आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सेवालाल भगवान की जय। संत तपस्वी रामराव महाराज की जय। आदिमाया शिवशक्ति भवानी की जय। तो कैलासवासी वा, वा। मोहन देवला राठोड। वा, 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 वा। आज हा। ए तांडे माहितीच कोनी। देख रे भाऊ। ए गामे माहिती। ए गामे माहितीच कोनी। ए तालुका माहितीच कोनी। ए तालुका माहितीच कोनी। नांदेड जिल्हा माहितीच कोनी। ए तमारे बिदर जिल्हा माहितीच कोनी। बिदर कोनी। ए नांदेड जिल्हा माहितीच कोनी। सारी विश्व छोडन चलोगोस। बापू, ए विश्व माहिती चलेगो। वा, वा, वा। के तळे। हाव रे। आज वटा। ए बापूर मात्रम ती बेठा। हा। जेना रवींद्र मोहन राठोड आणि सुभाष मोहन राठोड। वा। बाईसु। ए दी बेठा। वा, वा। 5च मिनिट। आणि जेना बेटी केरेचा। वा। यशोदाबाई राजेंद्र जाधव, ज्योतिबाई सुनील जाधव, कलावतीबाई वसंत आडे। वा। ए तीन बेटी। आणि जेना भेन केरेचा एकली भेन। वा, वा, वा। राजाबाई मारुती जाधव, ए आवडा परिवारे सौ मात्रम ई बापू सेन छोडन चलेगो। हाव। कारण येन कबीरदास महाराज केन चलेगो। वा, वा। दुःख मानेर गरज छेनी। छेनी भिया। का? हा। ये दुखेर माई मात्रम हाव। से जायवाळ छा। वा, वा। ए सारू जत्राई बेटे छो मारी याडी बाप। न्यूज बेसन रो। कोण रेवाळो छ रे? कोई रेवाळ छेनी। हा, वा। आज बापू चलेगो, वरलार आपण से जायवाळ छा। वा, वा, वा। के काढीन? हाव, कोण रोज माहिती का बेटा? हा। तो वा, वा। कार्यक्रमेन सुरुवात कर नायक। हा बनी। केन भजन करच? वा, वा। हरी जय जय राम कृष्ण हरी। बोल, बोल। हरी जय जय राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी। वा, वा। हरी बोल राम कृष्ण हरी। ओ हरी जय जय राम कृष्ण हरी। हा। हरी बोल राम कृष्ण हरी। ओ रूप पातालो छेनी। सुख झाले ओ साजनी। राम कृष्ण हरी। बोलो। राम कृष्ण हरी। ओ तो विठ्ठल बरवा। बोल, बोल। कासागर। बोल, बोल। बापो रुक्मा देवी वरा। राम को नारी। वा जोडी। नारी दे दे राम को नारी। आओ। हरी जय जय राम कृष्ण हरी। हे भगवान। जे जे दिसे भूत। तेथे ते मानी जे भगवंत। भगवंत। हा भक्तीच। तम जे दकारे छो मारी हा भक्ती जान माझा। वा। नायक। हा। ध्यान दे। हा। से बेटी जको मारी याडी बाप छ। बाप छ। ये। ये बाप छ। अतरा भले। ए से बेटी जको, जतराई बेटी जको याडी छ। थांब, थांब, थांब। ये बाप छ अतरा? हाव। मोदी फायनान्स बिनेन्स दिनोच काय तो अतरा बाप? बापे समान करे। हा, बापे समान छ नायक। आणि एवढी बेटी जको? ये याडी छ। ये याडी छ कच देख। वो वास करेवाळी छ। वा, वास करेवाळी। वो वास करेवाळी छ नायक। हाव नी। के ना? हा। पहिले रुपाळीर माई तमने वर्णन कीधो। कीधो, कीधो। रूप पाहता लोचनी, बाबा। सुख झाले सहाजनी। देख। वा। सहाजनी केरोच, बाकीरीन के दबाव केरोची। कोनी सेनज रे। हानु सेन जेन छो केरे छा। वा, वा, वा। वो छोन सुद्धा से आपणे माहेरो विकार जे भार काढू लागिये। वा, वा, जना कळच भजन। जना कळच। वा, वा। आजी मात्र। हा रे। तोवा विठ्ठल बरवा, हा, हा। तोवा महादेव बरवा। वा, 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 वा। पहिली वारी। हा। पहिली वारी जना महादेव पंढरपुरेर माई कीधो। वा, वा। वा, वा, वा। जना मात्र पार्वती महादेवेन केन लागी। केरी, हानु केरी रे। मै आऊं छू का? पतिराज। मै आऊं छू। मै आऊं छू केलागो, मने लेजो, तारो कुणसो देव छ? वा, वा। जना। मत केलागो, लारे के फसाना कीची। जना केन लागो महादेव। मत। मानी कोनी, हट मान दिनी। वा, वा। जना वो टाइमेर माई मात्र। आईची? आईची। चाल केना बरोबर लेगो। हा, वतरा। दो जना बरोबर मात्र। वतरा घणमेती। पार्वती की जको शब्द छ, तोवा विठ्ठल बरवा। ओ, तोवा महादेव बरवा। भाऊत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठल आवडी भगवान। जोड। ई जे जोड लगान दिनो छी। हा। जे दी टांगीर जोड छ। वा, वा, वा। ई मात्र आयुष्य भर दिनो छी राम, तोन काई उपकार करेर छ केन मात्र। हा। उ शब्द आज। देख। आपल्यान उ शब्द आठवण आरोच नायक। हा। ओतराज कोनी लास्टेर। हा। कडवार माई क्यो ज्ञानेश्वर माऊली। क्यो, क्यो? फोटो हे ठेव। सर्वे सुखाचे आगर। बाप रुक्मा देवी वर। बाप रुक्मा देवी वरा। वा। सेन सकेर गरज छ केतानी तम हम ये राठोड परिवारेर संग, वा, दुःख निवारण करे सारू हम तम से एक जाग जमगे। हा। केतानी रुपाळे तमारे मुंडागी सादर कीधो। हा। अब मात्र सेवा भायान दी शब्देर माई हाक मारां, कार्यक्रमेन सुरुवात करा। कार्यक्रमेन सुरुवात छ। मंगल नाम तारो गाव रा सेवालाजी। सांभळ मारे ढोलक्यारो झनकार। बोल भाई बोल। आई वाळेन जलमेन लायो रा बाबालाजी। हा, कोटी कोटी तारो उपकार। ओ सेवालालेन जलमेन लायो रे। सेवालाजी, सेवालाजी। सांभळ मारे तबलारो झणकार। आई वाळेन जलमेन लायो रे। सेवालाजी, सेवालाजी। ओ कोटी कोटी तारो उपकार। राठोड कुळेम तू जलमेन आयो। बोल बाबा। हा। हे, हे। बोल। हे जंगलेर मरू तो वाजा वजायो। बोल। मंगल नाम तारो गाव रे। सेवालाजी, सेवालाजी। सांभळ मारे तबलारो झणकार। आई वाळेन जलमेन लायो रे। सेवालाजी। बेस मत बेटा। ए प्रभु। हा। हा। हमेन आज मात्र वाजा गाजाच कोनी मालम रे। वाजा गाजाच कोनी मालम रे। एक जंगलेर माई मात्र भाटारो नंगारा वजायो। भाटारो। काकरीरी झांझे वजायो। वा, वा। केन आज तम हमेन मात्र भजन कळो, भजन आज। नायक। हा। एक सेवा भायाच न वाजा वजावे। वजायो, वजायो। बाटल। तो आपण काय वाजा वजाय वाट रा? हा। केन सेवा भायाला वंदन किदे। किदे, किदे। अन अब। हा। खुलगो तारो अकाउंट। भुराबाई देवीदास पवार। मार काका सर। ठाणेरो नायक छे मारो काका। हा, हमारो नायकण याडी भुराबाई देवीदास राठोड। हा। पवार, सॉरी, पवार। ए हमारी याडी तांडेर नायकण। ए याडी संगती सुद्धा 21.25 रुपया पारितोषिक आवच। सेवा भाई याडी जगदंबा उंदरो मनोकामना पूर्ण करे सामकी। हनु छे की जय। वा, हनु छेनी उघड। प्रकाश तोन कळेनी। काय हो? वन्न दिने तो सवार बाटी घालेन केन मार भाऊजी देरोच। नु काई? हनु छु घेवळ। पहिला मार काकी दी नामे। हा, वर नामे दी, मार भेने नामे देरोच। हा। ठीक छे। वा। केन? याडी छे काय? याडी रे, याडी रे। राईट। हा, काय करो, तम जे केर छे तमने परफेक्ट केते जाओ। वा, वा, वा। का, ई यूट्यूब एम जारीच वात। करेक्ट को। तो नायक। हा। का? हा। से। हा। तम हम से एक जाग जमगे। जमगे, जमगे। जेना यूट्यूब चॅनल केरे छा। वा, वा। हमारो गोदावरी। अंकुश भाऊ। गंगाखेड। वा। ओतेती आज गोर झनकार। गोर झनकार लेतानी मात्र यूट्यूब चॅनल लेन जाये तांडेर माई प्रवास करच। वा, वा, वा। आज मात्र, हा, आताच कोनी। वा, वा। देशो देश पुचावाळो मनख्या जेन अंकुश भाऊ केरे छा। वा, वा। ई गोदावरी तांडेर रहिवासी रेतानी वंद्रो यूट्यूब लेन ये जागे पर आवगो। वा रे। वंद्रेन सुद्धा हार्दिक अभिनंदन करू छु आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की जय। तराजू म तोलू तो तोल वेनी। ए घडेवाळे नायकेरो मोल वेनी। वा भाई वा। ए तराजू म तोलू तो तोल वेनी। ए घडेवाळे नायकेरो मोल वेनी। ए तराजू म तोलू तो तोल वेनी। ए घडेवाळे नायकेरो मोल वेनी। ग म्हणजे गणती उछेनी। न म्हणजे कदी दगायनी। बोल भाई बोल। ए काळो छे क गोरो छे केतू आयनी। ए तराजू म तोलू तो तोल वेनी। ए घडेवाळे नायकेरो मोल वेनी। ग म्हणजे गणती उछेनी। वा भाई। न म्हणजे कदी दगायनी। वा भाई, वा भाई, वा। काळो छे गोरो छे केतू आयनी। ए तराजू म तोलू तो तोल वेनी। घडेवाळे नायकेरो मोल वेनी। वा। नायक। हा। काय केरोच भजन? तराजू म तोलू तो तोल वेनी कच। घडेवाळे नायकेरो मोल वेनी। मोल वेनी। ग म्हणजे गणती। हा। न म्हणजे नाही। नाही। प म्हणजे पराच्या पलीकडे। ती सोहम। ती सोहम पर्व देख कवडा वस्तू छे। हा। वन मात्र वा, वा, वा। धुंडणू लागो। हाव नी। आणि हाक मारे शिवाय मात्र अमर मोतीराम महाराज केन चलेगो। चाही शास्त्र, अठारी पुराण। वा, वा। का ओरो नाम ले शिवाय मात्र मांग जातो आयनी नायक। सिद्धी लागेनी कार्य। सिद्धी लागेनी। हानु। केन आपण मात्र सुद्धा हो गणपतीन हाक मारे, गणपतीन हाक जा। अब मात्र ई बापू। अरे वा। आज 13 दन वेगे। वेगे, वेगे। 12 वेगे नी, 12वी जागर छे नी। तो कैलासवासी मोहन देवला राठोड। वा। ए बापूनाथ 12 दाड वेगे। 12वी जागर छ। 12वी जागर नायक। हाव। केन आपण। वा। कोडग्याळीती आते लगा आवगे। हाव नी। वा। का? कधीतरी। कधीतरी लालचावले मन, लागलीसी गोडी, जीवेन सोडी। हा। ऐसे झाले। वा, वा, वा। कधी तू तमारो पादुका वेन मात्रम ये स्टेजेर गादी पर, ये जागे पर आमेलो छु माय बाप। वा, वा, वा। एरे सारू। हा। ए बापून मात्रम दी शब्देम हाक मारा, दी शब्देम हाक जा। आहो। छोडताणी चलेगो बापू माडी हवेली रे। छोडताणी चलेगो बापू माडी हवेली रे। छोडताणी चलेगो बामा माडी हवेली रे। छोडताणी चलेगो दादा माडी हवेली रे। बेटा बोरी के हवेली रे। तार तीन बेटी। आज ध्यान करच ए घरेर माई आओ। आज बाप छेनी कच। ए सुनी लागच रे। तांडेरी गली रे, घना गोता के रे आवली रे। छोडताणी चलेगो बापू माडी हवेली रे, सगा तेरा के रे आवली रे। हो, हो। वा, वा। सुधाकर मोहन पवार। सुधाकर मोहन पवार। ए तांडेर रहिवासी रेताणी एंदूर सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आज सेवाभाया याडी जगदंबेंदूर मनोकामना पूर्ण करे। सामकी। माता की जय। काय केरो नायक? छोडताणी चलेगो बापू माडी हवेली रे, गणगोत केरे। गणगोत केर हवाली। वा, वा, वा। वतराज कोनी। काई? तार तीन बेटी। बोला। आज आठवण कर। वा भाई वा। हा। ए बापेरी बोली मारी तांडो तांडीला रे। बोल, बोल। सुनी लागच ए गामेरी गली रे। घना गोता के रे आवली रे। छोडताणी चलेगो मामा माडी हवेली रे। नाती पोता के रे आवली रे। तार दी बेटा। बोल भाऊ, हा, हा। आज धारो धारो। ओ तांडेर माई आओ। वा भाई वा। आज बाप छेनी केवा। बोल, बोल। ओ सुनी लागच ए घरेरी गली रे, घना गोता के रे आवली रे। माडी हवेली रे, नाती पोता के रे आवली रे। आहो। धन्य। वा, वा। छोडताणी चलोगो माडी हवेली बापू रे। गणगोत। गणगोत केरे हवाली। वा, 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 वा। हमारो, हा, कोडियाळ रहिवासी रेवाळो प्रकाश मारुती चव्हाण। हा। चव्हाण। चव्हाण। हा। प्रकाश मारुती चव्हाण। आणि हमारो भाणजो विलास वा। किशन राठोड। हा। ए ढोलकी वादक अतरा फर्स्ट क्लास ढोलकी माररोच। घणो फर्स्ट क्लास मार। आणि प्रकाश चव्हाणेन आणि, हा, विलास राठोडेन दोईन 51 51 रुपयारो बहुमान दुचु मोतीराम महाराज। स्वतः दोई वेन स्वीकारलो। पहिला घेरच मामाई। हमारो गुरुबंधु। पहिला घेरच। का आज एरो पादुका वेन नारदेर गादी पर उभो छु। वा, वा। ई शेवट मात्र प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। प्रेम हा जगाचा विसावा, नुस प्रेम रे माऊली हो। हा। शेवटेन काई ले जावाळ छेनी, हासाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। शेवटचा दिवस गोड व्हावा। हनो। शेवटेन काई ले जावाळ छेनी मायबाप। आखरी दाड। आखरी शेवट केतानी मात्र हमारो। वा। येच। हा। भजनेर ऊपर दिनो जको पारितोषिक हमर गुरुबंधु, गुरुवर्य मोतीराम महाराज, उंदुर सौंती 101 रुपया पारितोषिक आज सेवा भाया याडी जगदंबा उंदुर मनोकामना पूर्ण करे सामकी। माता की जय। नायक, हा। बापू वत्राच कोनी रे। काई? तीन बेटी आणि दी बेटा। दी बेटा। हा। आवडा परिवार छोडन बापू मात्र चलेगो। छोडन चलेगो, छोडन चलेगो। वत्राच कोनी। काई? जेना एक भेन केरेछा। काई केरी छा? जेना राजाबाई केरेछा। वा, वा, वा। वो भेन मात्र भाई सारू आठवण करच रे। केरो भेनेन दी शब्दम सुद्धा हाक मारा। वा, वा, वा। हा। उडी जाव कच रे भिया। जाव बाबा, लकरो कोई तो लकेवाळ हेतो जाव ना उडी। हा। जना, हा। वो भेन केरी छ। काई? मोबी विरेणिया, कनासी भळिया, दोन भाईया। वा भाई वा। भाई चलेगो रे, चलेगो परमल केरे माईया। ए बोल बोल। ध्यान आवरे वीरा, रोवती बेरिया रे भाई। मोबी विरेणिया, कनासी भळिया, दोन भाई। भाई चलेगो रे, चलेगो परमल केरे माई। ध्यान आवरे वीरा, रोवती बेरी मंडपे माई। बेन भाईरो प्रेम छ मोटो। वा भाई वा। ए भाई कारण बेन दुःख घणो वाटो। ध्यान आवी रे वीरा। भाई चलेगो रे। ध्यान आवरे वीरा। हो। आवाज बारीक कर नाक रे। कार्तिक। हा, एज भजनेर ऊपर। हेलो। रवि मोहन राठोड, उंदुर सौंती 51 रुपया। हो, सुनीता रवि राठोड, उंदुर सौंती 51 रुपया। संध्या रवि राठोड, उंदुर सौंती 51 रुपया। अनिता रवि राठोड, उंदुर सौंती 51 रुपया। आदेश रवि राठोड, उंदुर सौंती 51 रुपया। कार्तिक रवि राठोड, उंदुर सौंती सुद्धा 51 रुपया। ए से एक एक हाती दिने सेवा भाया याडी जगदंबा उंदुर मनोकामना पूर्ण करे सामकी। माता की जय। नायक, हा। वत्राच कोनी। काई? भेन केरीच रे। केरी। भेन केरी छ भाईन। केरी रे। काई केरीच? काई? मोबी विरेणिया। कनासी भळिया भेरे भाई। भाई चलेगो रे। चलेगो परमल केरे माई। ध्यान आवरे वीरा। बेटी मंडपे रे माई। भेन केरीच रे। ए ले। आज मात्रम धारोधार रोरीच। वा, वा, वा। आणि भाईर आठवण करन मात्रम ध्यान करीच। हा रे। केन भेन भाई रोच सुद्धा तमारे मुंडा। एक। तमारे मुंडा का मात्रम। जत्रा कवी कर्या। जत्रा काई? गाया वत्रा कमीच। गाया वत्रा कमीच पडेवाळो छ। वा, वा, वा। येन कबीरदास महाराज क्यो। काई क्यो? येन कबीरदास महाराज क्यो। क्यो बेटा? दुःख करेरो कारण छेनी। छेनी रे। छेनी दुःख करेरो कारण। सेन छोड न केन छोड चलेगो मरण। केनी छोड कोणती? के ताणीन। वा, वा। भजनेर सुरुवात करा नायक। हा रे। ओजा। आओ। नायक। हा। नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो काळ सावधान रे. आयुष्य खातो काळ सावधान. ये मनक्यान मात्र काळ खावाळो छ। काळ ले जावाळो छ। सावधान। जे सारू भगवान। हा। एक मात्र तन वंदन कराचा। काई? हात जोडू रे बा, मनख्या बणाए वाला। ए बाबा! पगु पडू रे बा, नायक। काई? का केरो छू? कसे करा? नाशिवंत देह जाणार सकळ। हा विषे खातो काळ, सावधान। देख, जना। वा। चलेगो बळद ब्रह्मदेवे कन, केन लागो, भगवान। हा। ई मानव देह मळो जको मांगन लिदे जको। वा, वा। फक्त हाकेरो 40रो र। हावनी, आपणो मनक्यार जन्म। आपणो मानव जन्म। हा, 40। ये हाकेरो मात्रम 40रो र। वा, वा, वा। जेन वाटणी पाडन लिदे जको छा मांगन। वा, वा, वा। केतानी भजनेर ऊपर जे पारितोषिक दिने जको। हा। सुभाष मोहन राठोड, कविता सुभाष राठोड, विद्या सुभाष राठोड। दिव्याचं काय बाबा? दिव्या सुभाष राठोड, दीपिका सुभाष राठोड, अर्चना सुभाष राठोड, नागेश सुभाष राठोड। ये शेरे सौंती 200 रुपया पारितोषिक आचु। सेवा भाया याडी जगदंबा उंदुर मनोकामना पूर्ण करे सामकी। की जय। जना। हा। भगवान। काई केरो छ? अब कलाको केन देवाळ छा? वा, वा। कुण लिये आपणो? हावनी। जना भगवान ब्रह्मदेवे कन चलेगो। हानु होटो। अन बळद केन लागो, भगवान। वा। मन 40 वर्षेर आयुष्य का दिनो छी, कतराक दाड़ म खेतेम हाकालन खाऊं? एक वखत टाइम। कतराक दाड़ म बूढ़ो हेनी करी भगवान। वा। मन मात्रम 20 वर्षेर आयुष्य देता, 20 वर्षेर आयुष्य। ध्यान करू रे मन। हात जोडू रे मन। ए दादा केरो। बाई आऊं छू। जना। हा। हेगो मारे वेळेर बंधन। अरे वा। का? हा। वेळेर नुसार तमारे मुंडा हात जोडू। जे मानव देह मळे जको हाकेरो 40। वा। जना। लारे चांसिन केस। जे काई रेगो जको भाग तमारे मुंडा म साजरा करियू। वा, वा। अन आत लेगा मार बोली हुई सेवा। हावनी। ए जागे पर म थांबू छू। वा, वा, वा। अन हमारा इंदिरानगर भजन मंडळीन विनंती करू छू। कुण छे? हा, कोण? लारे, लारे, यम बोला। तो, वा। आत लगा बोली हुई सेवा। खूप काई। जे मन, हाव, बोलकी बात के साथ देरो छ। मार भतीजो। हमारो, हाव। विलास भाऊ। गचप कोण रेकॉर्ड मेरो, 1-1 लीटर दूध परावूं छू। रहिवासी बोमती। वा, वा, वा। आज ढोलकी वादक साध्य करच। हाव। अन जे मन झिले साथ करच। वा रे वा, वा रे। परलो बेटो जो हमारो वाडी पाडीरो नायक। नायक छ काई? तमार तांडेरो जमाई। अन किस्मतच छ देख, म वाडी पाडीरो नी हुलाळीर नायक। रमेश राठोड। कुजोड। अन जे एवढीर बाजून अपोजिट जे झिले साथ देरो जो हमारो पिंटू पवार, रहिवासी हुल्याळ, आचत राती तबला वादक साध्य करच। अन म बोलरो जको प्रकाश महाराज कोडग्याळकर। प्रकाश चव्हाण, कोडग्याळवाडी तांडा, ई तमारे मुंडा गाते लगा बोलेवी सेवा, ए जागे पर म थांबू छू। अन अनिल मारुती जाधव। वाच। ए भाऊ सोनती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आवच। सेवा भायाडी जगदंबा उंदुर मनोकामना पूर्ण करे सामकी। माता की जय। सेवालाल बापूराव एकेवाळा। आतेला का बोलेवी सेवा। वा, वा, वा। ए जागे पर म थांबूचू। हा। अन आंगेर मात्र भजनान वेळ दूचू। हा। जय सेवालाल, जय सेवालाल। नाम सुसाय। पिसा देवाळी बाई रेगी लकर क्यो।